के चाट के देखनी अठमा के नमकीन बा। अरे 7 गो लड़की के चाट के देखनी अठमा के नमकीन बा। अठमा के नमकीन इतना गोरा के बाद तानी एकर बुझाइल बा फरक। सबके नरम नरम रहे बाकी एकर बुझाइल बा तरक। इतना गोरा के बाद तानी एकर बुझाइल बा फरक। सबके नरम नरम रहे बाकी एकर बुझाइल बा तरक। हमारा लेखा भाग बके कर मौजे में कटत दिन बा। 7 गो लड़की के चाट के देखनी अठमा के नमकीन बा। अरे 7 गो लड़की के चाट के देखनी अठमा के नमकीन बा। वही के बानी रोगी केले राहुल करनमा बनल बानी जोगी। राइटर से आलम परवेज वही के बानी रोगी केले राहुल करनमा बनल बानी जोगी। बाबा अखिलेश बड़ी भीतर से मन रंगीन बा। 7 गो लड़की के चाट के देखनी अठमा के नमकीन बा।